राजी हो। और क्यों काया भटकावे माया, लोगो जोड़ जोड़ के धर ज्यागा श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, तू परले पार उतर जागा। ओ, क्यों काया भटकावे माया, जोड़ जोड़ के तर जागा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, तेरे परले पार उतर जागा। ओ, क्यों काया भटकावे माया, जोड़ जोड़ के तर जागा। गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जागा। ओ, क्यों काया भटकावे माया। क्या बात है, जय श्री राधे। मेहरबानो, बताए कि क्यों काया भटकावे तू माया, जोड़ जोड़ के धर जागा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जागा। न्यू कह करे सै, ये बूढ़ा बूढ़ा बुजुर्ग जितना भी बैठे हैं, पहले नहाया करता ना जो हरे राम हरे कृष्णा, ये बुढ़लती भी करया करती राम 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 राम। लेकिन आजकल आला तो पाणी लागता नी, बाहर रे तौबा करण लाग जा, जाणा ही कोई नाम नहीं। क्योंकि आजकल का मेहरबानो ये गाणा बजाणा संस्कार कुछ अलग हो गया। ज्यादातर तो गाणा बजाणा में आजकल ये देखो नाचण आली आवण लागी। पहले नाचणिया होया करता, कोई भजन भाव करया करता, वे जमाना तो आजकल रहा कोन्या बिल्कुल ही। ये बात भी सत्य है, संत महात्माओं ने एक बात लिखी है कि जहां पर जति सती नहीं, नहीं नाम राम का, जहां पर जति सती नहीं, नहीं नाम राम का, और जहां हरि भजन सत्संग नहीं, वो नगर किस काम का? जहां पर सच्ची आत्मा से भगवान का नाम ना लिया जाए जिस जागण में, उस जागण का कोई फायदा नहीं मेहरबान। नंबर 1 मुस्कवि ने लिखा, ये अंगहीन की, अंगहीन की सेवा कर ले, जतन बल की चाही ना हो, विद्वानों की सेवा कर ले, जब विद्या की चाही ना हो, अरे विद्वानों की सेवा कर ले, जब विद्या की चाही ना हो। और गा के घी, और गा के घी का हवन करया कर, जै तनै मेह बरसाणा हो, पर नारी तै, पर नारी तै, लोगो पर नारी तै बच के रहिए, जै तनै वंश चलाणा हो, फिर पर नारी तै बच के रहिए, जै तनै वंश चलाणा हो। और पाछे नरी पछताणा हो, पाछे नरी पछताणा हो, तेरा घड़ा पाप का भर जागा। ओ, तू काया भटकावे माया, जोड़ जोड़ के तर जागा। गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जागा। ओ, तू काया भटकावे क्या बात है भाई, मारो तो। मेहरबानो, ये सत्संग चाल गया मेहरबानो, हर चीज नकली चाल गई, सोच के देखो। चाहे क्या की चीज उठा के देख लो, खेती बाड़ी देख लो, चाहे घर में अपना नजर पसार के देख लो, एक भी असली चीज कोनी, सब डुप्लीकेट। कोई स्कूल के मायने कोई इंस्पेक्टर साहब चला गया चेक करण खातर, एक पांचवी क्लास का छोरा ने खड़्यो कर दिया, छोरा खड़े हो, छेको पाड़ो सुणा। छोरो बापड़ो डरगो, धूजतो धूजतो आंख्यां में आंसू बगा दिया, बोले, गुरुजी, मन्नै तो कोनी आवै, छेको पाड़ो। हरामखोर, पांचवी क्लास को स्टूडेंट, तने छेको पाड़ो कोनी आवै। बोलो, गुरुजी, मैं तो स्कूल को ही कोन्या। तू कौन से स्कूल को सै? बोलो जी, मैं तो स्कूल के गैलडे बड़ भैंस चराए को। अन मास्टर 5 रुपया दे के बैठा दिया जी, मैं तो 5 रुपया का लालच में आके बैठ गया। इंस्पेक्टर साहब गुस्सा में भर के मास्टर जी कन पूछ गया, दो चार एक डांट मारे, बोले, "मास्टर जी, ये बच्चे डुप्लीकेट क्यों बैठा रखे हैं?" हाँ? वो मास्टर भी नकली आया, बोले, "जी भगवान की दया, मन्नै तो आप कोनी बेरा कुण असली है, कुण नकली, मैं तो मेरे भाई की जगा रह्या हूँ आज।" बोले, "कैसे?" बोले, "जी, म्हारे कोई परचून की दुकान हो, मास्टर यो मंडी में सामान ल्यावण चले गए सूरजगढ़, आज मन्नै उरे भेज दी।" इंस्पेक्टर साहब और गर्म हो गया, हेडमास्टर जी कन पूछ गया, दो चार एक ओळी सोळी डांट मारी, बोले, "हेडमास्टर जी, ये बच्चे डुप्लीकेट हैं, टीचर नकली, क्या बात है?" हेडमास्टर भी धोळो को धीरे सी अलमारी खोली फटाफट, 10 एक हजार रुपया बिना गिणे ही दे दिया। बोलो, "जी, आज मन्नै भी माफ करो, मैं तो आप मेरे बाप की जगा रह्या हूँ आज।" बोले, "क्यों?" बोलो, "जी, कोई साक्षरता अभियान में कोई मुकदमा लाग गया, म्हालो पिताजी झुंझुनू कोर्ट में चले गो, आज मन्नै उरे ही भेज दियो।" और जी एक बात और कही, बोले, "बेटा, अलबत तो चेक करनी हो, कोई आवे कोन्या, रजा खुदा कोई आ भी जा तो 10 एक हजार रुपया पकड़ा दिए, कोई कोनी बोलेगो।" इंस्पेक्टर साहब गुस्से में भर के एक 10,000 रुपया गोज में घाल्या। आ बोला, "मेरी बात सुन ले हेडमास्टर साहब, यो तो शुक्र मान मैं आगो, यो तो मैं आगो और मेरी जगह कोई असली इंस्पेक्टर आ जाए तो तेरा 10,000 रुपया कोनी, लाख रुपया दिए पंडो कोनी छोड़ता।" हर चीज नकली मेहरबानो, हमारे भारत देश का रूल देखो, लेकिन सच्चाई उस परमात्मा की छत्र छाया में कैसे? ला, ला, ला। ओ ला, ला, ला। ला, ला, ला। ओ ला, ला, ला। क्या बात है, मारो तो दिल्ली वालों। और मेहरबानो, नंबर 2 में उस कवि ने लिखा, सबसे बड़ी सेवा किसकी होनी चाहिए? कहीं तीर्थ यात्रा करने की जरूरत, जिस घर में माँ बाप जिसके जिंदा हैं, सासू ससुरा जिंदा हैं, दादा दादी जिंदा हैं, तो कहीं तीर्थ यात्रा करने की कोई जरूरत नहीं है। घर में माँ का तो लठां की देर मंदिर में आके टाली बजाओ, कोई फायदा कोन्या। सबसे बड़ी सेवा बताई, हे रे मात पिता भाई, मात पिता उर्गो की सेवा, हे रे कर ले तन मन धन लाके, सेवा ते तेरी पारी हो खेवा, देख लिए देवा काके, सेवा ते तेरी पार हो खेवा, देख लिए देवा काके। हे रे धन चावे तो धर्म करया करी, तीरथ ऊपर जा करके, पुत्र चाहे कर संत की सेवा, मोह माया ने बिसरा के, पुत्र चाहे कर संत की सेवा, मोह माया ने बिसरा के। और भूखे ने भोजन करवा के हो, और भूखे ने भोजन करवा के तू राज मुलक का कर जागा हो। क्यों काया जोड़ जोड़ के धर जागा, गीता ज्ञान सुना कर बंदे, परला पार उतर जागा। ओ, वो तो से क्या बात है भाई। कोई सत्संग की बात आजकल कोई जाणे कोन्या। हर चीज का जमाना बिल्कुल होगा। और न्यू कह कर से कि बाण आला की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले, और तेरी अपनी ना होती, चाहे कितना ही लाड लड़ा ले। लड़ा ले। ये 100 रुपये हमारे दिनू भाई साहब भगेना से, बहुत बहुत धन्यवाद। मेहरबानो, यो काला सिर आलो होने ना, चाहे किमी समझा लो, 5 मिनट तो मानना को और पाछा आप वाली जगह पे उठे आ जाओ। कोई हरियाणा की बूढळ थी, अपने काकी राजस्थान में ब्याही गई। ये भगवान को करनो है, बूढ़िया को सांस उठ्या करतो, ये दिन भगवान यो झटके ते भगवान ने प्यारो। ई बा बूढळ थी रो रो के गाम की बीरबानियां ने कट्ठी कर लिए, बतेरा कईं रोवे रांड। बोले, रोऊं क्यों, म्हारे तो हरकेश को बापू चलतो रहे। है बावली, कोई बात कोनी, बूढ़ो होके मर्यो है, कोई बड़ी बात कोनी, पोता पोतियां होके गयो, बूढळ थी ने समझा। लेकिन बूढळ थी मानने क्या की, रोवे ही रोवे, एक महीनो बीत गयो, को खाण देने को खाने। छोटणी बेटे की भूखी में समझदार थी, बोले, ओ माँ, और के रोज को पचोड़ो गो बावलो। बोले, बेटी, मैं 70 साल गुजारी है बूढ़ी सागे, 1 मिनट में कहीं भूल जाऊं, बता। बोले, एक काम करया करो, सात पलक अपनी भैंस्यां ने खोल के उजाड़ में डाल्या करो, बाहर न घूमोगा, भूल जाओगा धीरे धीरे बूढ़िया ने, कोई बात कोनी। बाप उजड़ती भैंसां नै खोल के उजाड़ में चाल पड़ी। अर बै बळ जाणी भैंस चरती चरती बूढ़ी आला मुसाणा में क्यों ना आके चरण लाग जा। इब बा बुढळती गैल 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 बा भी मुसाणा में पहुंच गई। अर बो बूढ़ी आलो मुसाण दिख्यो बुढळती नै, बूढ़िए के, बुढळती के गैल की बात याद आ गई। ऊ मुसाणा के ऊपर जा पड़ी, "अरे मेरा रे केशिया का काका, कठे गयो रे बावळा?" सारी राख पाड़ के बगा दी। भगवान को कोई करणो हो, कोई बूढ़िया की खोपड़ी, खोपड़ी बच री, बा को हाथ में आगी बुढळती। ईब बा खोपड़ी आई ना आई, हे मेरा भगवान, बुढळती करया कोई लाड, कदे छाती कै लगावै, कदे होठां कै लगावै, कदे माथे कै लगावै। अरे मेरा बड़कुला कठे गयो रे? लाड कराऊं खोपड़ी का। खोपड़ी मड़ा पांच चार एक टांटिया बड़ रिया। बुढळती को होठां कानी करने मड़ो एक टांटियो मड़ो बड़ गयो होठां का। ईब वो टांटियो लड़्यो, बुढळती कै आयो पसीनो। अर कह तो लाड कर हीर बगा के मारी। अरे मर सत्यानाशी बुढ़िया, मरण नै मर गयो, झूठा बटके वाला काम ही भी कोन छोड़े। तो मेहरबानो, इंसान नै चाहे कितनी ज्ञान की बात ढोळ ल्यो, लेकिन आप आली पदाइब नै रियायत। ज्यादा समय ना लेते हुए, भावनाओं की कदर करते हुए अंतिम लाइन में उस कवि ने लिखा कैसे, नजरों के बारे में कवि ने लिखा। अगर इंसान कै आंख नहीं हो ना, जो को तोप चलाओ ना बेमतलब की। ये बळ जाणी सारी आंख्यां को काम है। आंख्यां में आप आच्छी बात देखां तो आच्छी बात में दिमाग काम कर। बताते हैं इनपुट एंड आउटपुट। अगर इनपुट बढ़िया होगी तो आउटपुट भी बढ़िया लिकड़ेगा। या तो है ही कोनी, मोबाइल में भरवाई तो आरती मड़ा फिल्मी गाना बाजे, कदे ही कोनी हो सके। ऐसे ही हमारा दिमाग की थोड़ी होती मेहरबान, अगर अच्छी बातों का हम ग्रहण करेंगे तो जुबान भी अच्छी होगी। कैसे बताया? ये रे तिरछी नजर, तिरछी नजर लखाणे वाला, यो काणा अंधा हो जागा। मांस मिट्टी के खाणे वाला, यो कीड़ा गंदा हो जागा। मांस मिट्टी के खाणे वाला, कीड़ा गंदा हो जागा। और दुखिया नै तरसाणे वाला, सब शर्मिंदा हो जागा। सबको बंदगी, सबको बंदगी करता रे, उस हर का बंदा हो जागा। सबको बंदगी करता रे, उस हर का बंदा हो जागा। तेरा आपा ही धंधा